शहंशाहे छत्तीसगढ़ के नाम ले मशहूर सूफी संत हजरत बाबा सैयद इंसान अली शाह के 5 दिवसीय 62वां सालाना उर्स म 2 दिसंबर के परचम कुशाई के संग आगाज होइस। बिलासपुर जिला के सीपत लुतरा शरीफ म प्रदेश के संग अन्य राज्य के लोगन मन घलो अपन मन्नत मांगे बर पहुंचथे। उर्स के दूसरा दिन गुस्ल मंजारे पाक बाबा हुजूर के शाही संदल म चादर अउ पोशी के कार्यक्रम आयोजित होइस। इंतजामिया कमेटी दरगाह लुतरा शरीफ के चेयरमैन हाजी सैयद अकबर बख्शी ह बताइस कि कोरोना काल म जायरीन मन के सुविधा ल ध्यान म रखते हुए पहिली के अपेक्षा बेहतर व्यवस्था करे गए हे। कोरोना संक्रमण के चलत ए दारी मेला, कव्वाली, मुशायरा के आयोजन नहीं करे गए हे। संक्रमण से बांचे ला दरगाह म प्रवेश करे के पहिली थर्मल स्क्रीनिंग, मास्क अउ सैनिटाइजर के व्यवस्था भी करे गए हे। दूर दराज ले अवइया जायरीन मन बर लंगर के घलो व्यवस्था करे गए हे। 2 दिसंबर को हजरत बाबा सैयद इंसान अली रहमतुल्लाह शाह का सालाना उर्स का परचम कुशाई करके आगाज़ किया गया है। ये सालाना उर्स 2 दिसंबर से लेके 6 दिसंबर तक मनाया जाएगा। सबसे पहले मैं हमारे छत्तीसगढ़ वासियों को, देश के वासियों को इंतजामिया कमेटी की तरफ से बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ हजरत बाबा सैयद इंसान अली के सालाना उर्स का। जैसे कि अभी कोरोना की महामारी को देखते हुए सरकारी गाइडलाइन के अनुसार ही इंतजामिया कमेटी ने सालाना उर्स के आयोजन का प्रयास किया है।